तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन अभी जात हन सोमनाथ, अउ आप मन ला नज़ारा दिखाबो, अउ लगे रहू भागी के व्लॉग में। हमर साथ हमर मनोहर भाई। लगे रहू संगवारी हो, अच्छा अच्छा नज़ारा दिखाबो। हमन जात हन, अभी निकलत हन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो संगवारी हो, हमन निकल चुके हन सोमनाथ जाए बर। अउ ये हरे हमर सिमगा शहर के लोकेशन, आप मन देख सकत हव, अद्भुत नज़ारा हे। अउ ये हरे नया बस स्टेशन, आप मन देख सकत हव। एक भंवर घूम के हमन जात हन। ये हरे ओवरब्रिज। तो चलत हन संगवारी हो, मैं गाड़ी ल चलावत हव अउ हमर पीछे में मनोहर भाई ह कैमरा चलावत हे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, यही लोकेशन हे, आप मन सोमनाथ जा सकत हव, यही पास से मुड़ना हे आप मन ला, कहीं भुलाए के कोई जगह नहीं है। आप मन देख सकत हव ये लोकेशन ला, यहाँ पे बोर्ड में लिखाए हवय लखना, तो वहीं पे से जाथे सोमनाथ धाम। तो संगवारी हो, तो पहुँचने वाले हन सोमनाथ मंदिर लखना। आप मन जब भी आहू, गांव से निकल के ही जाहू अउ सीधा जेवनी हाथ साथ आप मन ला मुड़ना है। तो चलत हन संगवारी हो बाबा के धाम में। अद्भुत नज़ारा, खेत खार खलियान के नज़ारा देखबे तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो। आप मन देख सकत हो ये लखना गांव आ गेन। आप मन गांव ला अच्छा सी तरह देख लो, भुलाए कोई जगह नहीं है। आप मन ला सीधा जेवनी हाथ डहर मुड़ना है, एती नहीं मुड़ना है, डेरी हाथ साइड ये वाले लोकेशन में आप मन ला मुड़ना है। तो आप मन सीधा पहुंच जाहू सोमनाथ के मंदिर, बाबा के धाम में पहुंच जाहू। और आप मन देख सकत हो ये रोड ह खडर बडर हवय, आराम से चलाहू। अउ हमन ला आज जाते साथ हमन ला नंदी महाराज के दर्शन होइस हे, अउ ये अपन आ गेन अपन सोमनाथ धाम। मनोहर भाई ह नरियर लेवत हे, मोरो बर लेवत हे, अउ मैं पैसा नहीं धरे रहे हव, यही खर्चा उठाथे बेचारा, कहीं भी जाता हूँ तो मैं ह। जिंदगी में एक ऐसे दोस्त होना चाहिए जो खर्चा उठा सके। हर हर महादेव। बहुत सुंदर प्रतिमा भोले बाबा के। तो संगवारी हो, अगर आप मन ह एल्बम शूट कराना चाहत हो, ये लोकेशन बहुत जबरदस्त है भक्ति भजन एल्बम शूट के लिए। हमन यहाँ कई बार हमन शूटिंग कर चुके हैं। अद्भुत नज़ारा है और लोकेशन तो जबरदस्त है, नदी है, जंगल झाड़ी है। अपन फैमिली के साथ भी आहू, भरपूर आनंद लेहू। और तो शूटिंग करने वाले मन बर तो बहुत अच्छा लोकेशन है, एकदम जबरदस्त। और डोंगा भी है, नदी में अपन घूम भी सकत हो। अपन फोटो सेल्फी, यहाँ भाई मन अपन फोटो वोटो खिंचवावत हे। त संगवारी हो, अब जाए के बेरा हो गे हे। इसने अलवा जलवा भी सीखत हन यार बनाए बर, उतना ज्यादा गोठियाए बर नहीं आवे। तो अलवा जलवा गोठिया लेथन भाई। बाकी इसने छोटे मोटे वीडियो बनात रहिबो संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, चैनल में नया हो सब्सक्राइब कर लो भाई, है ना? और मोर चैनल एक ठो भागी सीजी सिंगर करके हवय, ओमा मैं गाना दो ठो बनाए हव। एक तो सिमगा शहर के रंग गुलाल और दूसरा गाना हरे ममा भांचा के। तो ममा गाँव जाबो। तो संगवारी हो, चैनल मन में मया दुलार दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।